से सुनो। जेके चाहिए आजा हाली खोल के केवाड़ी बिकाए आइल बा। हाँ बिकाए आइल बा। हरियर तरकारी बिकाए आइल बा। तरकारी बेचत तरह का हमरियो मन जो तरकारी ले ले बड़ा। कौन तरकारी चाहिए तुमके हो तनी बोलो। सुनो सुनाओ। खाए के कलौजी करता हमर मनवा चाही हमके एहो चाही हमके दे द लंका बाए गनवा चाही हमके। सुनो सुनावा। आलू गोभी धनिया मरचा ले लो, लाल टमाटर हो, लौकी कोहड़ा कटहर ले लो देसी गाजर हो। आलू गोभी धनिया मरचा ले लो, लाल टमाटर हो, लौकी कोहड़ा कटहर ले लो देसी गाजर हो। हरियर तरकारी बिकाए आइल बा। हमके गवई मेहरारू जान के ढेर फुसलाओ मत, तनी हमर बात सुनो। अच्छा तो सुनाई दो।